जी प्रणाम। हमर यूट्यूब चैनल भी हन मगही कवि पृथ्वीराज पासवान के नाम से। अगर ये कविता अच्छा लगतन तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और सब्सक्राइब भी करथिन। धन्यवाद। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। आ ओकरा की कहबो जे कहलको ढोल गंवार शूद्र पशु नारी के। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। काहे ने कोई सवाल उठेलको तुलसीदास के रामचरित्र मानस पर। काहे ने कोई सवाल उठेलको तुलसीदास के रामचरित्र मानस पर। काहे ने कोई आवाज उठेलको गुलामी के पोथी मनु के दुस्साहस पर। भगवान ओकरा काहे कहलको जे गर्भावस्था में भगा देलको अपन प्यारी के। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। कोई औरत लानत काहे ने भेजलको कुकर्मी मर्द के। कोई औरत लानत काहे ने भेजलको कुकर्मी मर्द के। जे औरत के वस्तु समझलको ने औरत के दर्द के। नपुंसकता के महफिल में जे खिंचवा देलको द्रौपदी के साड़ी के। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। तीन नारी के दिन दहाड़े अपहरण केलको संयोगिता अम्बा अम्बालिका के। तीन नारी के दिन दहाड़े अपहरण केलको संयोगिता अम्बा अम्बालिका के। तखने काहे ने कोई औरत अवतार लेलको चंडी दुर्गा कालिका के। भीष्म पितामह के भी महान कहलको जे गुनहगार हलो तीनों नारी के। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। अहिल्या के साथ जे गलत केलको ओकरा भी भगवान के कहलको। अहिल्या के साथ जे गलत केलको ओकरा भी भगवान कहलको। अपन बेटी सरस्वती के साथ जे गलत केलको ओकरा भी भगवान कहलको। ई कुल ग्रंथ हमर बाप दादा ने मनुवादी खुद लिखलको पूजवावे ले दुराचारी के। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। पढ़ाई लिखाई के मामला में हमर तीसरा नहीं चौथा पीढ़ी हो। पढ़ाई लिखाई के मामला में हमर तीसरा नहीं चौथा पीढ़ी हो। हजारों साल से पढ़े वाला, हजारों कहानी गढ़े वाला तोरे पीढ़ी दर पीढ़ी हो। राज की कहियो मनुवादी के इतिहास हो शोषण दमनकारी के। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। आ ओकरा की कहबो जे कहलको ढोल गंवार शूद्र पशु नारी के। खूब नव दुर्गा के पाठ करो, खूब जमावो कन्या कुमारी के। आ ओकरा की कहबो जे कहलको ढोल गंवार शूद्र पशु नारी के। ढोल गंवार शूद्र पशु नारी के। ढोल गंवार शूद्र पशु नारी के। बहुत बहुत धन्यवाद।